बोल साचे दरबार की, कार्तिक गणेश की, गौरा मैया के प्यार दुलार की। और आई कविता और चले के बाद देवघर, बड़ी जोर के मेला लागल बा देवघर में लागल बा। अब चर्चा होई गुरु जी के दरबार में। एक बार राजू बाबा के पूरा टीम रही, सुधा के ले चल, और मनोज भैया के कैमरा रही, और सब जनी जाके और चर्चा होई गुरु जी के दरबार में देवघर में। कैसे और कैसे कहे के बा, कैसे हो देवघर में लागल बा मेला, चलो हे शिष्या चर्चा करेला। देवघर में लागल बा मेला, चलो हो शिष्या चर्चा करेला। देवघर में लागल बा मेला, चलो हो शिष्या चर्चा करेला। देवघर में लागल बा मेला, चलो हे शिष्या चर्चा करेला। घर में लागल बा मेला, चलो हे शिष्या चर्चा करेला। घर में लागल बा मेला, चलो हे शिष्या चर्चा करेला। देवघर में लागल बा मेला, चलो मिजाज में चर्चा करेला। और कैसे हो अरे देवघर नगरिया